राखेंव अचरा गठरी मा, राखेंव अचरा गठरी मा, घर के कोनहा पठरी मा, राखेंव अचरा गठरी मा, घर के कोनहा पठरी मा, नैना मा झूलत हावस झूल, तैं आवस बेटी मोरे अंगना के फूल, तैं आवस बेटी मोरे अंगना के फूल। राखेंव अचरा गठरी मा, राखेंव अचरा गठरी मा, घर के कोनहा पठरी मा, घर के कोनहा पठरी मा, नैना मा झूलत हावय झूल, तैं आवस बेटी मोरे अंगना के फूल, तैं आवस बेटी मोरे अंगना के फूल। माटी मोर महतारी ग संगी, माटी मोर महतारी, माटी मोर महतारी ग संगी, मोर माटी महतारी। यही माटी म अन्न उपजथे, यही माटी म अन्न उपजथे, यही माटी म, यही माटी म अन्न उपजथे, यही माटी म ओनहारी ग संगी, माटी मोर महतारी, माटी मोर महतारी ग संगी, मोर माटी महतारी, मोर माटी महतारी ग संगी, मोर माटी महतारी। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं नरेंद्र सरगम अउ एक बार फिर से हमर चैनल माटी मोर महतारी में आप मन के स्वागत हे। त संगवारी हो, आज हमर छत्तीसगढ़ के दुलौरिन बेटी आप मन के बीच में आ गे हे। आप अपन परिचय दो हमर। मोर नाम श्रीमती प्रभा गंधर्व हे। जय छत्तीसगढ़, जय जोहार। संगवारी हो, आज हमर पूरा टीम ह सोहागपुर कबीरधाम जिला में आए हे अउ हमर दीदी मेर हमर सुंदर सुंदर गोठ बात करबो, जानबो हम कैसे ओखर जीवन ये जो गायकी के शैली में कैसे आइस, ओखर गुरु कौन बनिस। त संगवारी हो, आगे तो गोठ बात हमन बहुत सारा करबो, अभी कार्यक्रम बहुत लंबा होने वाला है। मैं आप ला दीदी से बातचीत करवात हूँ। अच्छा दीदी, आप ये बताओ मोला, जब आप कार्यक्रम दे ल जाथव तो सबसे प्रथम गीत कौन से गाथव? ये हमर दर्शक मन ला गा के बता दव। मैं तो कार्यक्रम आज तक नहीं दे हूँ। हाँ, हाँ, हाँ। गाँव में जैसे दुर्गा माँ की स्थापना होथे, हाँ, हाँ, हाँ। तो इही सियान मन संग सेवा वो गीत गाए बर बैठ जात हवं। अच्छा, हाँ, कार्यक्रम में नहीं गया। हाँ, तो संगवारी हो, जो अगर दीदी के आप ला गीत पसंद आही, मैं तो जानत हूँ बहुत अच्छा गात हे, ओकर आवाज भी बहुत सुंदर हे। आप नंबर देहूँ मैं पूरा हमर चैनल के माध्यम से, आप ये कार्यक्रम ला बुक करहू संगवारी हो, बहुत अच्छा हे। अउ खासकर हमर जो छत्तीसगढ़ महतारी वो कल्चर ला आगे लेके जात हे। तो दीदी बढ़िया से आप थोड़ा से बातचीत ला कम करथन अउ एक ठो गीत ला सुनाही दीदी। हाँ। बोलिए गजानन स्वामी की। पहली तोला मनावंव गजानन आ जाबे, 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 पहली तोला मनावंव गजानन, पहली तोला मनावंव ना, पहली तोला मनावंव गजानन, पहली तोला मनावंव ना। मंगल कर दे काज, मंगल कर दे काज, गजानन आ जाबे। पहली तोला मनावंव गजानन आ जाबे, पहली तोला मनावंव गजानन आ जाबे। बल बुद्धि के दाता स्वामी मंगल मूर्ति मोरिया, बल बुद्धि के दाता स्वामी मंगल मूर्ति मोरिया, विघ्न हर्ता सुख के कर्ता रिद्धि सिद्धि के दाता, मंगल कर दे काज, मंगल कर दे काज, गजानन आ जाबे। पहली तोला मनावंव गजानन आ जाबे, हाँ, पहली तोला मनावंव गजानन आ जाबे, ये पहली तोला मनावंव गजानन आ जाबे। ये तही तोला मनावंव गजानन आजा रे। त संगवारी हो, आप मन बहुत सुंदर गणेश वंदना सुने हो संगवारी हो। अब मैं दीदी से थोड़ा से गोठ बात करत हूँ। अच्छा दीदी, आपके जन्म स्थान कहाँ हरे? मोर जन्म स्थान गुनरगोड़ हे भैया। अच्छा, जो दीदी के जन्म स्थान हरे, वो कहाँ हरे? जोर से बोलो। गुनरगोड़। हाँ, गुनरगोड़। अच्छा दीदी, मोला ये बताओ, आप कतेक साल के रहे हो तब ये कलाकारी क्षेत्र में आए हो? मैं जब तीसरी चौथी में पढ़त रहे हंव, त ऐसे तो स्कूल में हर 26 जनवरी, 15 अगस्त में कार्यक्रम देत रहे हंव, हाँ, हाँ, हाँ। है ना? तो वो समय वहाँ हमर झालम में हमर भैया मन रहिस हे, हमरे समाज के रूपेंद्र गंधर्व हे, मतलब तीन चार झन रहिस हे, महासिंह नेताम, अश्वनी नेताम, एमन गाना बनइस। अच्छा। तो ओमन गाना बनइस ना, तो हमरे यहाँ आवय गाय बर। तो मोर साथ गावय ओमन गाना ला। अच्छा, अच्छा। कि हम ऐसे गाना बनाए हन ऐसे, त हमर यहाँ बाबूजी किथे कि पेटी तबला तो है, अब तुम रियाज करो, सीखो, ऐसे करके। तो इसने सीख सीख के ना, मतलब एक कार्यक्रम खोलिन ओमन ह, अच्छा। चंदा सुरुज। चंदा सुरुज, हाँ, तो वो चंदा सुरुज कार्यक्रम में गांव में भी दे रहेन, प्रस्तुत करे रहेन। और वहाँ मतलब आसपास गांव में, अतरिया के नाम के गांव हे, धनगांव नाम के गांव हे, वहाँ सब हमन दे रहेन कार्यक्रम, छोटे मोटे भैया, ज्यादा तो नहीं सीखेन, हमला सीखे के जरूरत हे। और अब सीखबो भी का, उमर हो चुके हे। त संगवारी हो, मैं आप ला एक बात बतात हूँ, जो हमर दीदी प्रभा दीदी हरे, वो हमर गुरुजी, हमर माटी के पुत्र खम्मन दास गंधर्व जी के सुपुत्री हरे। त संगवारी हो, हम दीदी ला एक सवाल पूछत हन कि दीदी, आपके गुरु तो फिर आपके पिताजी ही बनिस होही, जी। है ना? हाँ। तो ओखर बाद फिर आप धीरे धीरे आप अपन ओला सीखत गए हो। तो जैसे ये गणेश वंदना करे और ओखर बाद एक आध ठन गीत अउ सुनाओ हमर दर्शक मन ला। हाँ। हाँ, जैसे हमर माटी मोर महतारी, ओखर बर गा दव। जी, ठीक। हाँ। जोन माटी मा जनम धरे हव, जोन माटी मा जनम धरे हव, ओखर गुन ला गा लव, ओखर गुन ला गा लव, आखर तिलक लगा लव भैया, आखर तिलक लगा लव, आखर तिलक लगा लव दीदी, आखर तिलक लगा लव। जोन माटी मा जनम धरे हव, जोन माटी मा जनम धरे हव, ओखर गुन ला गा लव, ओखर गुन ला गा लव, आखर तिलक लगा लव भैया, आखर तिलक लगा लव, आखर तिलक लगा लव भैया, आखर तिलक लगा लव। आखर में हे धरम करम अउ आखर में जिनगानी, बिन आखर के जिनगी लागे सौहा जुच्छा पानी। आखर में हे धरम करम अउ आखर में जिनगानी, बिन आखर के जिनगी लागे सौहा जुच्छे पानी। पाँव परव रे सरस्वती के, पाँव परव रे सरस्वती के, माटी के माथ नवावंव, माटी के माथ नवावंव। आखर तिलक लगा लव भैया, आखर तिलक लगा लव, आखर तिलक लगा लव दीदी, आखर तिलक लगा लव। जोन माटी मा जनम धरे हव, जोन माटी मा जनम धरे हव, ओखर गुन ला गा लव, ओखर गुन ला गा लव, आखर तिलक लगा लव भैया, आखर तिलक लगा लव। बिन आखर के करमा कइसे, कइसे होए ददरिया, बिन आखर के करमा कइसे, कइसे होए ददरिया। मांदर ढोल मंजीरा बाजय आखर गाए करिया, मांदर मंजीरा बाजे ग भैया, बाजे ढोल मंजीरा। सुआ के संगे संग बहिनी मन, सुआ के संगे संग बहिनी मन, माटी के माथ नवावंव, माटी के माथ नवावंव। आखर तिलक लगा लव भैया, आखर तिलक लगा लव, आखर तिलक लगा लव दीदी, आखर तिलक लगा लव। जोन माटी मा जनम धरे हव, जोन माटी मा जनम धरे हव, ओखर गुन ला गा लव, ओखर गुन ला गा लव। आखर तिलक लगा लव भैया, आखर तिलक लगा लव। आखर तिलक लगा लव दीदी, आखर तिलक लगा लव। आखर तिलक लगा लव भैया, आखर तिलक लगा लव। संगवारी हो, बहुत ही सुंदर हमर माटी मोर महतारी बर हमर दीदी गीत गइस हे, जो कि मोला अइसे लगथे, आप तो सुने हो, आपके दिल ला छू दिस होही, अउ मोर दिल ला एकदम से मैं का बताऊं, माटी मोर महतारी बहुत जबरदस्त अइसने अइसने अच्छा अच्छा कलाकार ला आपके बीच में लावत हे। तब अब हमर दीदी हा एक अइसे गीत सुनाही, जेला आप बहुत कम सुनथव, अउ वो थोड़ा से अभी दिन के दिन आदमी ओला भुलात जावत हे, डीजे वीजे सॉन्ग, बॉलीवुड, डिस्को। तो मैं वही गीत ला दीदी के सामने में प्रस्तुत करही, मैं विनती करत हूँ, दीदी, आप सुनाओ गीत ला। कहाँ के खातू माटी, कहाँ के चंगुरिया वो, कहाँ के चंगुरिया, कहाँ के रानी राजा बोए हे भोजलिया, या हो देवी गंगा। कहाँ के खातू माटी, कहाँ के चंगुरिया वो, कहाँ के चंगुरिया, कहाँ के रानी राजा बोए हे भोजलिया, या हो देवी गंगा। रायपुर के खातू माटी, दुरुग के चंगुरिया वो, दुरुग के चंगुरिया, रायगढ़ के रानी राजा बोए हे भोजलिया, या हो देवी गंगा। देवी गंगा, देवी गंगा, लहरा तुरंगा वो, लहरा तुरंगा, तुम्हरो लहर मा भोजली बीजे आठो अंगा, या हो देवी गंगा। देवी गंगा, देवी गंगा, लहरा तुरंगा वो, लहरा तुरंगा, तुम्हरो लहर मा भोजली बीजे आठो अंगा, या हो देवी गंगा। सैया के रेंगना पौठा परी जाथे, पौठा परी जाथे, भोजली के रेंगना गंगा बोही जाथे, या हो देवी गंगा। गैया के रेंगना पौठा परी जाथे, पौठा परी जाथे, भोजली के रेंगना गंगा बोही जाथे, या हो देवी गंगा, या हो देवी गंगा। तो संगवारी हो, हमर दीदी प्रभा दीदी ह बहुत आप मन ला सुंदर गीत सुनाइस हे, भोजली गीत ह। तो मैं आप ला एक लाइन बोलना चाहत हूँ, मैं अपन दीदी बर बोलत हूँ मैं ह खास करके, अउ जेला अच्छा भी लगही तेनो ह लाइक कमेंट शेयर करहू। देखो, सोना के कीमत ला तो सोनार जानथे, अउ अच्छा इंसान के कीमत ला वो अच्छा इंसान जानथे। अरे तैं ह काबर दूसर से अपन आप ला बराबरी करत हस? तैं अच्छा हस ना, ओला भगवान जानथे। त संगवारी हो, अगर आप म हुनर हे ना, तो आप फोन करो हमला, आप कमेंट करो, लाइक करो, हम आपके पास में आबो। आप हमर जो चैनल हे माटी मोर महतारी, आप ला उठाए के काम करही संगवारी हो। तो मैं अब दीदी ला दूसरा गीत जो अभी सुनाने वाला हे, तेखर बर प्रेरित करत हूँ। चलो दीदी, गाओ। ये गीत हा अंगना के फूल, यानी कि बेटी बेटा मन होथे, ओखर बारे में दू लाइन गात हवं मैं हा। राखेव अचरा गठरी मा, राखेव अचरा गठरी मा, घर के कोनहा पठरी मा, राखेव अचरा गठरी मा, घर के कोनहा पठरी मा, नैना मा झूलत हावस झूल, तैं आवस बेटी मोरे अंगना के फूल, तैं राखेंव अचरा गठरी मा, घर के कोनहा पठरी मा, घर के कोनहा पठरी मा, नैना मा झूलत हावय झूल। तैं आवस बेटी मोरे अंगना के फूल, तैं आवस बेटी मोरे अंगना के फूल। तहीं चंदा तहीं सूरज अस घर मा बगरे अंजोर, तहीं चंदा तहीं सूरज अउ घर मा बगरे अंजोर। दाई ददा के आँखी के काजर ए ओ दुलौरिन मोर, दाई ददा के आँखी के काजर ए ओ दुलौरिन मोर। फुदुक फुदुक तोर रेंगना हा, गिर गिर के तोर उठना हा, फुदुक फुदुक तोर रेंगना हा, गिर गिर के तोर उठना हा। भौंरा बगिया में जाए झूल, तैं आवस बेटी मोरे अंगना के फूल, तैं आवस बेटी मोरे अंगना के फूल। राखेंव अचरा गठरी मा, घर के कोनहा पठरी मा, राखेंव अचरा गठरी मा, घर के कोनहा पठरी मा, नैना मा झूलत हावय झूल। तैं आवस बेटी मोरे अंगना के फूल, तैं आवस बेटी मोरे अंगना के फूल। त संगवारी हो, दीदी के जो गीत आप मन ला मैं जानत हूँ बहुत अच्छा लगिस हे। अउ दीदी हमन ला कुछ देर पहली बताइस हे कि ओखर जन्म स्थान झालम हरय। तो मैं दीदी से एक निवेदन करत हूँ कि जो झालम के कर्मा गीत हे तेला एक बार गा के बतातेव। अउ इही गीत के माध्यम से आज हमन ये कार्यक्रम ला विराम देबो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये तितुर बोले ना, डोंगरी पहाड़ मा तितुर बोले ना, ये तितुर बोले ना, डोंगरी पहाड़ मा तितुर बोले ना। होई रे, होई रे तितुर बोले ना, डोंगरी पहाड़ मा तितुर बोले ना, डोंगरी पहाड़ मा तितुर बोले ना। थोड़ा आराम करो। सक्ती के बजार गेंव, पूछी के मोल करेंव लेंव ताला ना। सक्ती के बजार गेंव, पूछी के मोल करेंव लेंव ताला ना। ये तन के, ये तन के दरद ला बतावंव काला ना, ये तन के दरद ला बतावंव काला ना। डोंगरी पहाड़ मा तितुर बोले ना, होई रे, होई रे तितुर बोले ना, डोंगरी पहाड़ मा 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 तितुर बोले ना। माटी मोर महतारी ग संगी, माटी मोर महतारी, माटी मोर महतारी ग संगी, मोर माटी महतारी। यही माटी मा।